काबर कि ये एकर हिसाब किताब मोर आजकल में छोड़। तो संगवारी हो, ये जो जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला हम यहाँ शाम को चालू करत हन संगवारी हो, और बैक से करत हन, पता नहीं आथे नहीं आथे। मैं ज़्यादातर ना मतलब सामने से करथूँ, लेकिन बैक से करबे ना तो बार बार बंद चालू करे नहीं पड़े। सामने से करबे ना तो फिर पीछे बैक ला दिखाए बर ना फिर बंद करे लगथे, ओकर वजह से सोचत हूँ बैक से करहूँ करके। तो अभी हमन जात हन संगवारी हो, अभी रक्षाबंधन आने वाला है ना, तो ओकर बर खरीदारी करे जात हन निकुम। यही निकुम में ज़्यादातर जाथन हमन, आप मन जानत होहू। और यहाँ अर्जुंदा थोड़ा दूर पड़ जाथे, एकदम ज़्यादा दूर नहीं पड़े, लेकिन वही 8 किलोमीटर के आसपास पड़ जाथे, 8-9 किलोमीटर। तो हमन ह जात हन वहीं निकुम। और अभी आप मन ला ब्लॉग अच्छा से देखे नहीं मिलत होही संगवारी हो, थोड़ा व्यस्तता भी हो गए हे और कुछ कारण भी है, मतलब हमन ह कुछ सोचे हवन ओकर वजह से ना। अब का सोचे हन ना, ओला नहीं बतान, जे दिन मतलब मिलही ना ओ दिन देख लूहू, सरप्राइज होहा। तो वही कारण हमन ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पाथन हमन ह। तो चलो संगवारी, अभी चलथन निकुम, का का खरीदारी करथन ओला दिखाबो आप मन ला। तो लास्ट तक के बने रहो वीडियो में। जेमन चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो संगवारी हो। तो चलो आज अभी ना हमन ह वाईफाई लगवाबो कहिके सोचे रहे हन, लेकिन यहाँ अच्छा से नेटवर्क पकड़े नहीं ना, तो मतलब कुछ प्रोसेस हेवे, मतलब अच्छा से नेटवर्क नहीं पकड़े, ओकर वजह से ना वो लगवाए बर भी कनवाथे, काबर लगवा देबो तहान तेहा बार बार नेटवर्क नहीं पकड़ही, तहान मोला चाबे अइसे कहिके वो लगवात नहीं है संगवारी हो। मतलब वही सामने वाला नहीं लगवात है, लेकिन हमन ला मेन डाटा चाहिए जो जल्दी खतम हो जाथे। एक ठन वीडियो डालथन ना तो पूरा के पूरा खतम हो जाथे और कुछ और एक्स्ट्रा नहीं चला सकन ओकर वजह से। और अभी का बोलथे, रिचार्ज भी बढ़ गए हवे, ओकर वजह से भी एकदम ना ध्यान नहीं देवन वीडियो पर, एकदम जल्दी खतम। नहीं लेगन। हाँ, तो पहले ही तैयार हो गए हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, दे। नहीं जास बेटा, दे हैं। पहले ही तैयार हो गए हो तो। बात करत ही ओदे, इला ना, का बोलथे, गाड़ी ला साफ करहूँ कहिके कर रहिस हावे। प्रोग्राम में गे रहिस कल शाम को, तो साफ करहूँ करके ही करिस, लेकिन ओकर मशीन पता नहीं का हो गए हे, तो चलत नहीं है, पानी नहीं आथे बोलथे, तो वजह साफ नहीं करे हे। एक दिन जाथे कार्यक्रम में, ओकर बस में साफ करके रखथे ना बेटा। ए लल्ला, ते नहीं जास, तोला नहीं लेगन, ते घर में रहे ना दादी साथ। हाँ, दादी साथ रहे ना बेटा। हाँ बोल दे, हाव कह दे, हाव, हाव। तो चलो चलथन, अभी फोन में बात करते हैं। साथ में चैली भी जात हे रे। खड़े हो, हो कथे। ए, मत हो। साथ में चैली भी जात रहो, तो बेचारी है, जाओ जब ठीक है। हाँ, लटपट मारिस हावे। जात हे, रास्ता एकदम खराब है। अरे, वो का बतावत हे, वो वाला। तो चलो, बने रहो। तो संगवारी हो, पहुँच गए निकुम। यहीं से ज़्यादातर सामान, दुकान के सामान हो या कुछ भी हो, यहीं से खरीदारी करथे। यहाँ मतलब बहुत सारा हवे दुकान, तो फिर तो राखी खरीदा संगवारी हो। देखो बहुत ही सुंदर सुंदर हवे, और जो मोला बहुत सुंदर लगिस ना, और एक पीस दो पीस ऐसी बचे रहिस हवे, स्टोन वाला हो या स्वास्तिक वाला हो, तो देखो मैं खरीदत हूँ। तो आगे के वीडियो ला अपन एंजॉय करो। काबर कि ये एकर हिसाब किताब मोला आजकल मैं छोड़ दे हूँ। हाँ, पूछ ले। ते ओढ़ान पूछ ले जा, ए मन ला जोड़ ले। हाँ। संगवारी, इतना खरीदारी हो गई है। 608। का खाबे? मोमोज। मोमोज खाही बाबू, पकौड़ा खाबे? पकौड़ा खाबे? तो संगवारी हो, आ गए हमन निकुम मोमोज अउ पकौड़ा खाए बर। अंदर के बैठे हैं, बाहर में बनत हे, रखे बर। तो ठंडा हो, पंखा चलत ना, ठंडा हो। बैठा तब ना चाहिए लगे। ताता, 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 ताता। गरम है बेटा, गरम है। फूका थे, फूका थे। खा ना बेटा, गरम है बेटा, सब खा चली। तो हमारी साइड दोनों हाथ में, तो चलिए, कैसे लगे? चल जा। कंप्लीट मन चल रहे होते। अयो, यो, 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 यो। तो संगवारी हो, लगभग 6 बजत हे, अउ आगे हन अभी मेहा। अभी ज़्यादा उतना कुछ नहीं खरीदे हूँ, अउ बहुत कुछ खरीदूँ बोले रहे हूँ बाबू बर चप्पल, मतलब डेली यूज़ वाला हे, लेकिन गाँव जाए बर नहीं हे ना, ओला जितना भी रिहिस ओला पहिन डले हेवे, त लूँ बोले रहे हूँ, लेकिन वो दुकान बंद रिहिस हावे, और दुकान में कभी ले नहीं रहे ना, तो वहाँ नहीं गे हमन, पता नहीं, लेकिन हमन जाथन तहन बंद हो जा रथे, शायद 5 बजे बंद कर देत होही। और ऐसी ज़रूरत के सामान, बॉडी लोशन हे और क्रीम, एला बस ले हूँ मेला, और मोर श्रृंगार सदन से और लेना रिहिस हावे, लेकिन वही कंबाइंड रिहिस हे जूता चप्पल वाला, वही श्रृंगार सदन हम, तो मैं नहीं ले हूँ भाई, के बाद में खरीद लूँ करके। और राखी ल दिखाथों संगवारी हो, मतलब मस्त सुंदर सुंदर लगिस हव और मस्त कम प्राइस में मिल गई, गिर गई सब। मतलब मैं नौ झन के बांधहूँ ना, तेकर हिसाब से 10 ठन ले ले हूँ, एक ठन एक्स्ट्रा ले ले हूँ। चलो दिखात। तो संगवारी हो, ये जो हेवे ना, ये भगवान के लिए हरे, मतलब बहुत सारा लगथे ओ दिन हमर यहाँ ना, पूरा देवता वगैरह, पूरा घर द्वार में, मतलब जितना है ना उतना में राखी ल बांधथे, तो ये सबके लिए एला खरीद ले हूँ मैं हा। और देखो ये दे, ये दे मस्त स्टोन वाला हरे हा, सब स्टोन वाला ही खरीदे हूँ मैं, ऐसे सिंपल स्वास्तिक वाला और ओम वाला, ये वाला खरीदे हूँ मैं हा। मतलब मोला जो अच्छा लगिस ओला खरीदे हूँ, ये वाला देखो। अब रेट ला नहीं पता, काबर कि मतलब हमेशा वहीं से खरीदथन ना, तो कम प्राइस में दे हेवे। ये देखो, ये स्वास्तिक वाला है, बहुत ही प्यारा लगत है। ये भी दोनों सेम हेवे, ये भी। और ये भी शायद ना बीच में ना मयूर के बने हेवे, अच्छा से नहीं दिखत होही लाइट की वजह से, तो दो ठो यही खरीदे हूँ। और मतलब दो दो जुड़वा जुड़वा, मतलब एक घर में ना मैं हा दो झन ला, तीन झन ला बांधथों संगवारी हो, तो अलग अलग, अलग अलग नहीं, मतलब जितना, मतलब जे घर में जहूँ ना तो सेम सेम दो झन ला राखी बांधहूँ, ऐसे करके खरीदे हूँ। और सिंगल सिंगल बर दूसरा खरीदे हूँ। और ये देखो, ये दे भाभी राखी हरे, एला खरीदे हूँ। दो झन भाभी ही ना, मतलब मैं जहूँ मोर भाभी, सगे भाभी और मोर बुआ के ओकर बहू, ओकर दोनों झन बर खरीदे हूँ मतलब। और दो झन भाभी है, लेकिन ओमन ह शायद आबो ऐसे करके बोले हेवे, तो मैं हा नहीं खरीदे हूँ। अगर आबो आही ना तो मैं वहीं से खरीदहूँ। तो फिलहाल के लिए दे दो ठन खरीदे हूँ। आप मन भी अपन भाभी ला बांधथो का राखी, कमेंट में बताहू संगवारी हो। मैं हा फर्स्ट में जानत नहीं रहे हूँ ना, त जब फर्स्ट साल भाभी के शादी हो रहिस ना, त भाभी ह मतलब बताए रहिस हवे, त मैं भाभी के हम करे रहे हूँ, बांधे रहे हूँ। ओकर बाद ओ साल मैं गे रहे हूँ राखी बर, लेकिन मोला नहीं मिलिस हवे, यहाँ नहीं मिले ना। अब कहीं बाहर जाबे तभी मिलथे वैसे भाभी भाभी वाला राखी ह। गाँव के मन ह ज़्यादा उतना नहीं जाने, तो नहीं ले रहे हूँ, मिलिस भी नहीं है मोला। तो अभी ये साल भी गे हूँ एदे यहाँ निकुम, तो मिलिस हवे एदे भाभी राखी, तो खरीदे हूँ संगवारी हो। तो मोर राखी मन आप मन ला कैसे लगिस हे? एदे सिंपल से मस्त दो ही ठो बस बचे रही संगवारी हो, ये वाला हा, श्री वाला हा, तो मोला अच्छा लगिस तो ये खरीद ले। बाकी देखो, आप मन बताओ कि कैसे लगिस मोर राखी, और आप मन भी मतलब स्टोन वाला खरीदो, कैसे वाला खरीदो, कमेंट करके बताओ। तो चलो आगे व्लॉग में बने रहो, अभी खाना पीना बनाथन, ओकर बाद मिलथन आप। तो संगवारी हो, मैं खाना पीना बनाए के तैयारी कर चुके हूँ और अभी लगभग 6:30 ज़्यादा हो गई, मतलब 10-15 मिनट बाकी है 7 बजे बर। ओतरा बर बनात हूँ मैं, मेरा सब्जी बनात हूँ संगवारी हो। और अभी ना का बोलथे, 19 तारीख को रक्षाबंधन है संगवारी हो, तो मोर ना उपवास के लास्ट रही, पशुपति के लास्ट रही और सावन सोमवारी के भी लास्ट रही। कई झन के जो मन सावन लगे से पहली चालू करिस ना, नहीं सावन में ही चालू करिस तेकर मन के, लेकिन मैं बाहर जात हूँ तो मोर गेप होही वो दिन, गेप करहूँ कहात हूँ। अब बाहर में पूजा नहीं कर सके बोलथे ना, जेकर पहली पूजा कर रहे थे वही पास करथे बोलथे, तेकर वजह से गेप करहूँ। हालांकि उपास रहूँ, लेकिन पूजा पाठ नहीं करो, मतलब जे नियम धियम से करथो ना, ओला नहीं करो मैं हा। तो अभी बनात हूँ चावल, ओ तरफ बर सब्जी तो बनात हन, ओकर बाद मिल। अरे बेटा वो, कहाँ रे? मम्मी देख, मम्मी देख, मम्मी। ऐ, कहाँ रे वो? ऐ, ऐ, ऐ। तो भाई एक ठन झोला ले बेचने वाला बैग। ऐ, हाँ बोल, हाँ बोल। चला फोटो खींचे, जल्दी आ। आ ना बेटा, आ फोटो खींचू, आ फोटो खींचू जल्दी।